मच्छंदर नाथ गुरु के चरणां जाके शीश झुकावांगे, भंडारे भरपूर सदा आनंद का भोजन खावांगे। जड़ै हरि कीर्तन होण लाग रे, उड़ै गुरु मदन लाल भी पाओगे। कहे नरेश माँ दुर्गे बनियो, कोन्या छंद छटण का, कदे राणी कदे माता रोवे, फायदा ना राम रटण का। सज्जनो, वहां से जमात चल पड़ती है, राजस्थान के आंचलगढ़ में पहुंच जाती है। जाके एक गुफा बता दी कि इस गुफा के अंदर, बहुत बड़ी गुफा भाई गोपीचंद, तू यहां पे अपना तप कर, अपनी भक्ति कर। सज्जनो, रहते सहते 11 साल 11 महीने बीत जाते हैं। वापिस फेर जमात आई, गोपीचंद चेला आड़ै बैठा ही थी। अरे बच्चे, कैसे? के महाराज, इब तो मेरा जोग सफल हो गया। बोल्या, नू नहीं भाई, तेरी राणी तै माँ कह के नै भीख लेणी पड़ेगी, जब तेरा जोग सफल होगा। वहां से चल देता है गोपीचंद जमात के साथ में, जाके नै धारा नगरी में अपनी राणी पाटम दे से अलख जगाई के माँ कह के भीख घाल दे। सज्जनो, भीख घल जाती है। नू बोल्या, महाराज, इब तो जोग सफल हो गया। नू बोल्या, इब कोनी होया है। सारा परिवार जुड़ जाता। राणी मैणावंती, 12 कन्या, 16 राणी। मैणावंती हाथ जोड़ के खड़ी हो जाती है कि महाराज, इब म्हारै पक्की जचगी कि तू साधु हो गया है, इब मान्नै कोनी अपनी जिद पै, लेकिन बेटा, तेरा दर्द मैं यूं तो सहन कर लूंगी, मैं तो सहन कर लूंगी, लेकिन तेरी बाहण पै यू दर्द सहन नहीं होगा। सज्जनो, अरदास करती है कि बेटा, बंगाल मत ना जाइए, तेरी बहन चंद्रावल उसके पास में मत ना जाइए, मर जाओगी रो रो के नै। सज्जनो, अंतर्यामी था, गुरु गोरखनाथ का आशीर्वाद था, वहीं पर आंख मीची, अंतर्ध्यान होकर एकदम ढाके बंगाल पहुंच जाते हैं। जाके नै चंद्रावल आई, अलख जगाई के बेबे, भीख घाल। कौन? के बेबे, साधु। पहचान लेती है। क्यां रे? गोपीचंद मेरा भाई लागे है। दो चार बार इनकार करे, लेकिन हाँ भर लेता है कि हाँ बेबे, मैं गोपीचंद हूँ। सज्जनो, वहीं पे गश खा के पड़ जाती है, मूर्छित हो जाती है। फेर गोपीचंद नै बीड़ी धरती होगी, तेरी बाहण का दर्द और तेरे सिर लाग गया। सज्जनो, सवा हाथ धरती लीप के नै गोपीचंद वहां पर भक्ति में बैठ जाता है। गुरु गोरखनाथ के अरदास करता है कि महाराज, प्रकट होइए, इतना प्रकट नहीं हो लोगे नै, इतने मेरी बहन है या जिंदी नहीं होगी। सवा हाथ धरती लीप के बैठ्या, उड़ै उस नगरी में क्यूकर गोपीचंद नै अलख जगाई, क्यूकर गोरखनाथ आए, और क्यूकर नगरी में खुशी माच रही थी, ज्यूकर आज माच रही है। बोलिए बाबा सुमेरदास महाराज की जय हो। ओ बंगाले में गोरख नाथ जी आए। ओ बंगाले में गोरखनाथ जी आए। ओ बंगाले में गोरखनाथ जी आए। ओ चंद्रावल के, ओ चंद्रावल के ये प्राण बचाए। ओ बंगाले में गोरखनाथ जी आए। ओ बंगाले में गोरखनाथ। ए चंद्रावल के, ओ चंद्रावल के, ए प्राण बचाए। बंगाले में गोरखनाथ। ओ बंगाले में गोरखनाथ जी आए। गोपीचंद के स्यामी मुश्किल की खास घड़ी थी। छोटी बाहण चंद्रावल की जड़ में लाश पड़ी थी। गोपीचंद के स्यामी खास घड़ी थी, जड़ में लाश पड़ी थी। ओ ना कोई जड़ी थी, ओ ना कोई जड़ी थी। नू मन में दुख पा। और बंगाले गोरखनाथ। ओ चंद्रावल के, ओ चंद्रावल के, इस बाहण की सौ सौ लाड लडावै था। ओ दुख में सतावै था। ओ दुख में सतावै था। थे दोनों माँ के जाए। और बंगले में गोरखनाथ जी आए। ओ चंद्रावल के प्राण बचाए, बंगले में गोरखनाथ जी आए, बंगले में गोरखनाथ जी आए। अरे चला दिया आजा रसिया, ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए। ओ ख्वाबों का घरोंदा कहीं भूत न जाए। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए। ख्वाबों का घरोंदा कहीं भूत। फिर गुरु गोरख का ध्यान धरया, ओ बैठ गया चित्त लाके। टेर सुणी गुरु गोरख जी ने दर्श दे दिए आके। गुरु गोरख का ध्यान धरया, ओ बैठ गया चित्त लाके। सुणी गुरु गोरख जी ने दर्शन दे दिए आके। ओ जल का छींटा दे के ने, ओ जल का छींटा दे के ने, ये उजड़े चमन खिलाए। ओ चंद्रावल के, चंद्रावल के, ओ प्राण बचाए, बंगले में गोरखनाथ जी आए, बंगले में गोरखनाथ जी आए। जाने वालो जरा मुड़ के देखो मुझे, मैं तो इंसान हूँ, वो तुम्हारी तरह। सबको रचा अपने खून से उसकी पहचान। ओ मैं तुम्हारी तरह जाने वालों। सज्जनों, जब गुरु गोरखनाथ वहां पर प्रकट हो जाते हैं, सारी नगरी में धूम माच गी, जयकारे लाग रहे। किसा माहौल बन रहा था वो, कवि ने इस कली के अंदर दर्शा रखा है। क्या बता दिया भला? देखे नगरी के नर नार सारे जय जयकार करे थे। गुरु गोरख और गोपीचंद के चरणां शीश धरे थे। नगरी के नर नार सारे जय जयकार करे थे। गुरु गोरख और गोपीचंद के चरणां शीश धरे थे। मन में उमंग भरे थे। ओ मन में उमंग भरे थे। आज शिव के दर्शन पाए। और बंगले में गोरखनाथ जी आए। ओ चंद्रावल के, ओ प्राण बचाए। बंगले में गोरखनाथ जी आए। बंगले में गोरखनाथ जी आए। अरे राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख है एक छाँव ढलती, सुख है एक छाँव ढलती, वो आती है जाती है, दुख तो अपना साथी। ओ राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। गोपीचंद की अमर कथा बड़े प्रेम से गाई। कह नरेश बोली कविताई, गोपीचंद की कथा बड़े प्रेम से गाई। ओ भला करे गंगे माई। ओ भला करे गंगे माई। म्हारे होगे भाग सवाए। ओ सदा